अरे बाप हो बाप भाई रोंडिक बिटिया आज है देखा ढोड़ी दिखा के सूततिया तनिको भर के लाश शरम नाई बा। अरे माई देखा रे बाप ढकेल दलस टूटी गइल हड्डिया गणिया टूटी गइल। जवानी चुगत बा त माल हमसे बूढ़े से चटाई नहीं कौन तो वही के जवानी नहीं हरता ना। कर देखा रड़सारुक सुताई कैसन सूतल हिन इनके कारबार नाई लौकता। हम बड़ा होके करी बाहरिस भीतरी ले आई आराम करा सूते रड़सारुक नाक बजा बजा सूतत बाटी सूते हम ना जब करे हम जाती सूतब जा जे बोली आज अगवाइबो करम ना जब हम करे मुँह चपर चपर कई सूतत बाई सूते हम ना जब करे हम जाती सूतब जा हो कारबार चहने हो। अरे दादाई गोड़वा पिराए लगल थक गईली एकदम इतना दूरे तक खेत बा कुछ कही नहीं जाता बुढ़ाउती बहुत बेकार चीज है वे का करी अब जांगर बल नहीं रह गई एकदम थक गईली आवत आवत कुछ कही नहीं जात बा। वही देख ले नानी लोग हमार सूतल यटीन इन्हन पचन के हमेशा का बोलला जेठ बैसाख लगल रहला इहो सूतल बा इहो सूतलिया रंडियन के इन्हन के हम का समझाई का कही इन्हन के नाई चिंता बा कि बुढ़िया हमार खैले बगैर मरतिया खेतवा में कि का करतिया इन्हन के तो एक थरिया टार लेती टीन डार के सूतल ही रात दिन एकदम जियरा हमार जरा के धई देती टीन इन्हन के दू ठुआल टीन दोनों आवारा बाटीन दोनों देश के रंडी आ गई टीन नाई पूछे कि कुल खैबे कि नाई खैबे कुल अपने डार लेती टीन एक थरिया डर डर सूतल ही ऐसा बाटीन कुल रंडी सूतल टीन इन्हन के। अरे माई देखा रे बाप ढकेल दलस टूटी गइल हड्डिया गणिया टूटी गइल ओ दादाई। अरे रंडियो घबरा ने उठा तटी तब बतावत थी हम उठे द तब तोहार हम पछन के उठ तोर पा दे उठ रंडी बिटिया उठ उलेट देबा भैंसी लेकिन सूतल बाटू हई मोरी को हच दे हई भाई। अरे बाप हो बाप भाई रोंडिक बिटिया आज है देखा ढोड़ी दिखा के सूततिया तनिको भर के लाश शरम नाई बा एकदम उठ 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 उठ। अरे बाप रे बाप अरे अम्मा जी अरे दादा हो दादा कब आईनी है आईली घर में बतासे में से तोहन के चार सूतल वाटा थरिया खा एक थरिया। अरे बाप रे तनिको बतान के तला शरम बा नहीं ई खट पे सूतलिया ई नीचे सूतलिया। अरे दीदी कब आईनी है रउनी केउ कच्चा में यहां जाता का करबा तोहन के गाइलू त हमहु आइली सूती गाइली हम पार बतावे के ना जगह के नहीं हमके बारिश भीतरी ले तू अपन सूत बता हमहु आइली सूत अम्मा जी आईनी घा में पियासे से गरिया त कहिया गरियावत या बुढ़िया रद दिया। ए अम्मा जी बैठी बैठावत या टीना के हाय रंडिया का बोलला हमें मार दला हम गिर गइले नीचे बैठी जा त हम देखा कि का तू हमरे घोड़वा के बैठल बाटे ए बार को तू के शर्म नहीं आवत बा आलू घप देने सूत गइलू है हां रोज रोज कोबरे मर्दे लेक सुतेलू आज हमके देखलू सुत दादी से काम करती आलू तू अब तू नहीं करथू हम खाना बनाई बाहरो करी तू से पहले हम सुता लाली हैं त भरे शाम से पहले हम करवा हम कइली त हमहु आइली सुतली तू सुतलू हमहु ना ये अम्मा जी हम सुता लानी इनके जगह के नहीं यही का लक्षण तेहू पा जाता टे ना ऐसा ना है हमारे तो ग्वाल बना दुबई इनका तो यही बात है घप घप लेके हमारे सामान में घर में सूती जाली घप घप सूतत यदि 12 बजे ले सब जनी खा हम मारा ताटी दूसरे खातिर मारा ताटी बाबूजी तो हाना पसंद न डर बा बाबूजी खेतवा बाटा का करता वही रखावा तटे जोनहरिया तब का तो हम पचन पानी ना ले तू हां पानी ना दे जा पानी ले आवा जा तू नहीं ले दिन भर हां अभी हम घर में खुद आइली की। अरे ए दीदी गोड़वा पिराता त का कही दवाई का हम पिराता दबावे के ना कहत है पानी ले आवे के कहत है हम नहीं जबानी काहे जा ले आवा
के गोड़ दुखा तो पाई ना लेबू नहीं जवानी काहे ना लेबू वैसे जैसे तुहार मरद बा वैसे तू बाड़ू हाँ तो हर मर्दा बड़ा निक बा हमार मर्दा बेकार बा हमार मर्दा नहीं रहता लीले के नहीं मिलत हमरो मर्दा ना रहता मुंह में जूठ नहीं लगा हाँ दुबई रहता 2 साल से हमारो मर्दा रहता जूठ नहीं लगा अम्मा से पूछा का पूछी अम्मा से अम्मा वैसे बाटी बतियाड़ू 2 लड़के बाड़े उनके आ दोनों में सबसे लायक हमारा मर्द बा हाँ हाँ हमार मर्दा तो गुल्ली डंडा खेला हमार मर्दा करबे नहीं करबे जैसे आवने ते कोबरे में लेके चल जालू ने आ तू नहीं जालू का तो जवानी पे हमार तो 2 साल पे तो तोहार तो रोज घर ही रहाला जवानी तलमलाई लेले हां तो हर नहीं तरवाला ले दूसरे कही बतियाड़ू अरे हमार माई हो माई एहन के आइल अटिन दोनों रंडी आइल अटिन पानी मांगत बाटी कुल अपने में बाजती अटिन कुलहिन अपने में कुल बाजती अटिन चुप रहो बुढ़िया हमें करे बाप के नौकर ना होखी हम पानी आने ना जा हे हमारे बापे मौत जाइए ना तो तोरे लोला से गोला तूर दे हां जल्लू लोड़ा से गोला तोड़ दे हां हां बड़ी बड़ी हमारे बापे जाए वाला हाँ। हैं तो तुम्हारे बाप जाई तो हम हैं तब तो नौकर होखी का तने पानी ले आई नौकर ना आई हऊ हाँ। ई बतावा हम त अपने तहेजी में लेके आले ने नोट तू का लेके आले लोटा लोटा लेके आइला तू त लाइला पूरा आसमान में उठा के और का आलू घाप से टांगरा पसार के सूत गइलू है तू नहीं सुत जालू हाँ। तू तो सुत जालू हम जगाव के नहीं हमके का जगाई जब देखा थी बूढ़ा आओ तेरी धूप में से ते का जगाई अपन देखा थी खर्राटा नींद मारा थी का जगाई हम तो रौसी की नींद सकौटी बैल बाड़ी हां वैसे मुंहवा ले ले बाड़ू गोबरे निहार हां चला तू हमसे आइल बाटू इन्नर के पारी ने देख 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 हमर मुंह देख रे इन्नर के पारी आइल हु ने हां देख रे देखू हां देख बना रे खान बा लगता हां तो हर जैसे बना रे खान बा हां यही मुंह हमार मर्दा मरला के कर मर्दा बहा देला देखे नहीं 4 साल दुबई में रह जाला तो का भइल रह कमाला पैसा भेजा कमाला पैसा भेजा खैले करतिन तोरे लेकिन तरसीला थोड़ी ना कोई चीज कर हमार मर्द न रहता लोला में जाई ना हमार मर्द ने भेजा त आटी नहीं खाए वैसे बटले बाड़ू ताका खिया कैसा लालू खिया के देखा कैसा हो गइलू जब आवला गप दे आवो हो गप गप ले दरवाजा खोल के चल जालू रोज जाइला बतियाड़ू ए अम्मा जी का हो पानी ले आई कम पहले लाड़ी ले नहीं नहीं एकरे मुंह मत लगी ये तो बोले बस साला हां एकर मुंह मत लाड़ी ले पानी ले ले कौन जरूरत बा वैसा हम देख के तो मन के खुश बाटी वहां पे बहुत बढ़िया घर का है संस्कारी है तू तोहराऊ अंदर कुछ संस्कार रहा लेकिन यही देख के तू एकदम उहे हो गइल बाटू का करी ई चुगली कह कह के हमार कान भर दिहलसी हां चुगली कई कई का हम तो कबो नहीं कहली कुछ काहे ना बड़ा तो दूसरे का कलर के लगाइलू चूल्ही के पीछे बेडे पर सट के भैया जी से फुचुर फुचुर बतियावत रहलू और करिया मुर्गी उजरे पखना कहाँ गईला ये बाबू अरे पतो ही रखना कहाँ गईला ये बूढ़ी बाटू हो हां बाटी ते अरे मोर दादा माई का नन के लीला रचले बाटी का हो आवा है बैठे हैं ये दोनों मिली खाड़ का है उठल बाटिन का है अब कहे तो नरे उठल है रे तो जाए परी बला के लगे का तो हनी के शर्म नहीं आता ज्यादा उम्र हो गल लबलबाइते बाड़ा का लबलबाई थे हां बता ना जबर घर में बा हां और जो न कहे जो हरियम बड़का सड़वा आइल है बूढ़ा अरे ये जाना तोहरे गईले के बाद वो आ गए मोटका सड़वा सणवा आइले कि कोनो आइल रहली है अम्मा जी के भेज के बतियावे छोटकी पतोहिया हां मैंने बुझाते मने हम बड़का छीनरा है देखली नहीं का अरे नहान के हम आइली त तानी को सूतल लाइन खा भाई ऐसन गोड़ पसलस गिर गइल हम बाहर आ गइली तू गिर गइली हो हवा टूट गइल हो कुल हवा सर गइल का अरे बची नीचे वाला अच्छा शर्म नहीं आता यहाँ हाथ लगाओ थे दोनों पतोई खड़ा बाड़ी तो देखी ना हमारे बुढ़िया के माला करिया और यहाँ सारा यहाँ देखी ना तो आनी कैसन आज इनके मूड सही ना है का हो सुतल में केहू जगह तो केहू का मूड खराब रही कथु हम को जगह आई तो है खाइले चर्बी बा कुलिन हां हमार चर्बी गइल त चुवत बा हां चुगत में चटवाल जाके कोनो कुकुरे से ये शर्म बा देखी ए बड़को मैं बाजे लुता तू देखा हमसे का कहता तू तो बाजे लु बोली ला बोले के लोर ना आई बा और लोर का तो जवानी चुगत बा तो माल हमसे बूढ़े से चटाई नहीं कौन कुकुरा चाटी
पड़ास दूसरे लड़के बाने आई का जमानी नहीं आ रहा ना हाँ। देखो तू ए चल यस आ तू हूं त बोले के समझ ना आई रहला। अब कैसे बोली, अब जवान जगह चुगत बा तो ओकर उपाय न बताई। तो हिनकुल ऐसा नाई बोलल जाला। तू ना जानबू तू के भेज देना पहले आओ के बोलावे ना घुर फेकनी बहू के हाँ नहीं हो घुर फुकरी बहू के हमको सकम में देखा काहे नाही ओ दिन नहीं देखनी मकई देत रहनी तू के लामा लामा मोट मोट ये बड़ा ऐसे बाटा का तू और का हमहू से एक दिन और कहत रहली ओ दिन कहा था लेकिन हम विश्वास नहीं मान ली जा ई ये कहत हम मुंह देख लेली मड़ा ये पानी भरताल नहाए करती हां बाड़को बोला देखले रहली। हां अब नरे कुलहिन दोनों मिले हमन पर अपटी आ गइल बाटे। लठिया कहवा दे पीट देई हम लतिया ना आई गए जे देखत त कहत बा गांव में शोर भइल बा हां तो तू तो ये लेकिन ई कारण कर तो पतो ये लग जाई का करब हां करे। पतो ही के जवानी नहीं हरता ना अच्छा रहे तो कुल हल्ला ना कर। बुढ़ौती में अम्मा जी सबका बूढ़न का रसगुल्ला सूख जाला इनका जवान होत बा हां ऐसा सुनू ना, करबा अब बतावा वो रसगुल्ला हमर देखतिया हां आ तोहनो को बहुत बेफाट बोला ताटा बोली ना आ नाई बोला ताटी ते एकर फायदा ना कुल उठावा। अरे ससुर होकर के हाय हाय जवानी नहीं हरता हाय देखबी मुंह तो पतिया नहीं तो पी नहीं ऐसा नहीं हारे तो के ऐसा नहीं हारे कहना नहीं है। हाँ, बड़ा सुंदर का बाड़ा तू डेढ़ा रे हाँ। ई एकदम जान ले ई बजट छिनरी आलो नैहरे में हम जान थे फिर बोल ई गजोधरा से फसल ला लिया। न लौकता बा गुर फेकनी बाऊ के ले ले सुत हम नहीं सुत रहने ले ले सुत देखा लो हाँ। कतना पुत्र बोल भद्रवल कइले भी पानी दाना नहीं कुल पूछबा का के पूछ पानी जा रहा गर्मी जवानी चरमरात बा इनके पानी पूछत बा ऐसा चमकल कई है चमकल का दादा माई चमकी नहीं। चमकेली बुढ़वा का गांव तो बुढ़वा कहीं नहीं अंट सांट हाँ। ऐसा ऐसा बाटू ऐसा रंडा बूढ़ बा ऐसे लंदन के आवे थे तो तनको समझ ना आई बात लंदन के आवे थे हन का जवानी जोन है चरमराए हम ढील करवा देबे हां यही कुलहीन अब कोई दवा इनके अलग करा पानी दाना हाँ। नहीं दे पावत चाहता बानी हम तो चाहता बानी माने आवल गइल पानी दाना तू कुछ बताओ लो बड़को अपन हम हल गे हम हां आ जाइए लगा दिए हल गे हम अच्छा तोर तो पहले में सम्मान छटपटात बा हाँ, ते। अलगे रही संयोग रात दिल सूती चलो हाँ। कहते चले जा मन के जा जा गुर फेकनी बा बुलाओ थे जा अलगा दाई सबनी के हैं अपन अपन सबनी सूती है अपन मतलब खूब मरवा यही जा हम जा लड़की आवत के बूढ़े फरिया तो हुन आइबा बुढ़ऊ के चिगोड़ा थी गणिया में हां जा निकल जा जा बुढ़ऊ तू ना ही के बार बार बैठ के दुआ हम तो चाहता ही अलग हो जाए हम नहीं चाहवे के सब रहे हाँ, लेकिन तुहार चूल्हा हमार चूल्हा एक साथे नहीं रही हां तो का भाई हम हल गे खाए हम अपने मर्द के कमाई ले खावे तो के दूसरे मर्द कमाई ले खाए हम अपने मर्द तुहरे चक्कर में बोली सुनानी है हाँ आलू का बदन सूझ गई तू तो पहले पाल ओला लालू भैंसियन जगह के नहीं हर चाहिए तू नहीं भैंसियन खाना पहले सोला बतिया बतिया